रामपुर को ने। कई बाटे भज्जा, रामपुर को नेवतो आओ है? अरे भज्जा, मोहे तो नहीं आओ। हाँ व्यवहार अच्छो है, ईसे नहीं आओ। मतलब भूल गओ होइए लिखे में। हाँ। ए ले, मोहे तो आओ है। ए, हम लेबा चलिए, दो जने संगे चलबी। हाँ। ये तो फ्री की नहीं गाड़ी। तुम्हें तो काय पोंदन की वाला बैठ गए होते। जो तो रे, के हम फेरा थे। कोनो गाँव जो पिछुआ गाँव। वो दीपू बाजार जा रहा तो पिछुआ गाँव। संग की जब धारी पर संग की बोरी। ईको कह रहे थे, ना पेट्रोल लगने, ना डीजल लगने, तो जाओ फ्री को खाओ। भज्जा, हमने तो ऐसे भी सुनी कि एक आदमी रसगुल्ला लाओ तो परोन। हम चले जेबी, हमें भगवान ने दो पाँव दए, तो वहाँ चले जेबी, चले जेबी। तुम्हारा के हो रहा? तो कब चल ले हैं? भारत को भ्रमण कर रहा है। तुम अपने मुँह में ना लग जाओ। के तुम्हारे संग जे हैं? अकेले हम तो चल जेबी हम। अच्छा, जो कहाँ है रामपुर? ठीक है, चाहिए सीढ़ी के पास। पता नहीं है रामपुर, चलो जे है। कटहल लाते आई मार है। आओ, तुम जाओ, हमें नहीं आने। और पता है कहाँ है खजूरी? के तो ऐसा रहा जैसे कि पौना में हेलीकॉप्टर फिट हो। तो टन्नक में पूरा भारत को भ्रमण कर दिया। 6 किलोमीटर है रामपुर दूर। गए हो कब हम? घर से बाहर निकले हो? सोच का कितना टाइम चले जेबी। टेंशन तुम्हारी नहीं हो रही है, टेंशन हो रही है हमें लाखन भैया की। का? अपन ओरन की पीढ़ी में रहे ढिंचू कक्का लड़का, पापा हन की पीढ़ी में रहे टुल्लू कक्का लड़का, अपनी पीढ़ी में लाखन भैया लड़का। जिंदगी लड़का लड़का में गुजर गई। हमें यही से टेंशन हो रही, अब हमें यही से टेंशन हो रही। अब इनमें टेंशन की कौन सी बात है? बोला रुआ से तुम्हें टेंशन काहे हो रही तुम्हें? टेंशन कछु की बात ही नहीं है। ऊके तो हाथ है सब, रोटी बना रहे हैं हाथों से। अरे बा बात नहीं है बड़े भैया, जैसे खेत में हरियाई ना होवे, खेत सूनो लगत है, में लवाई ना होवे, सो अच्छो नहीं रहत, असंभव रहत। खुद ही देख लो, दूसरे रिश्तेदार आत हैं, खात हैं और चले जात हैं। हाँ, कहत ना हूँ कहे। नहीं, गलती इनकी भी है यार। काहे का बात? पहले पूछ रहे शादी करोगे या नहीं? अब कंफर्म कर रहे तो पक्की करोगे तो हम खवाएं। नहीं, नहीं, तुम न समझो। तुम्हारा करवा दा तो तुम्हारी फुआ ने, अब तुम काय का समझो? अब ऊसे पूछो, ऊका कैसो लग रहा हो? हाँ यार, हमें भी लगत है। ऊ तो ब्याह हो जातो, कच्ची भुनी ना चलाती। अरे हमारे उते है फूफा के यहाँ एक मोरी, ये हमसे कहत भी रहे, वो कोनो मोरा हो तो बता भी दइयो हमसे। नजर में हो कोऊ करवे वालो। तो है तो यार अपनो लाखन सी। हेलो, का तू? तो आरू कब तक लो लड़का रे? ना होवे ता, भगवान भी नहीं करा। अरे अबे तो हो जे है, अबे तो है समय, अबे तो बहुत है समय। अब हम चले, सच में भी जाने। तो चलो भज्जा। तो भज्जा हम भी चले, तुम्हारा तो नेवतो है ही नहीं है। तुम्हारा तो नेवतो है ही नहीं है, है तो तुम्हारा मन। तो बहू के घरे चले जाओ, तो ऐसे में अच्छो नहीं लगा। तो जा रहे बड़े भज्जा, जय राम जी की। यार बढ़िया। कहाँ से हो? अरे हम एतई से हैं, तुम कहाँ से हो? जो बढ़िया रहे यार, जो बढ़िया रहे। पापा आ गए, बाद में बात करबी। जे बात बन गई सेटिंग। हम ईसे जब तक बात कर, जब तक ब्याह की बात न चले। और तो यार, लड़ुआ भरी जिंदगी हम जानी थे कि कैसी होत है। अगर ठंडी में एक पल्ली ओढ़ का परो तो इतनी तो ठंड लगत है कि पूछो ही का यार। मनो एक बार ब्याह हो जाए, आ हा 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 हा, गर्मी, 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 कहाँ हो तुम गर्मी? अब हम बताई थे उन बिट्टू और दिवाकर के कि हमने भी सेटिंग बना लई। मनो यार उनसे बताएं कैसे, मैंने तो उनसे फोटो ही नहीं मंगाई। अपनी पिक भेज दो। बंद कर। चलो। हाँ भाई। के लखन भैया? अरे दिब्बू भैया, आ गए तुम, हम तुम्हारी खैर ढूंढ रहे थे। मिल गई भैंस? अरे भैंस नहीं मिल गई, एक खुशखबरी है, बहुत बड़ी खुशखबरी, बहुत बड़ी खुशखबरी। कई ब्या गई भैंस? अरे भैंस नहीं ब्या गई, अरे एक नंबर के बरेदी तोई, कहूँ भैंस, कहूँ घुड़िया, कहूँ कछु तो दिखाते ही रहा। एक नंबर को बरेदी, अब नहीं बता रहे हम तोसे। नहीं बता रहे, बताओ, बता ना कहीं। अरे नहीं बताने अब। अब बताओ तो। हमारी ये बन गई नई गर्लफ्रेंड। कर रहे भैया? हाँ, सही है कह रहे। बता, फोटो बता। अरे रुक जा, रुक जा, दूर से देखो, दूर से। हाँ। बताइयो भैया, कैसी लगा, ब्याह कबे करने? अरे भैया, इतनी लंबी ना सोचो, हम जो कह रहे कि अबे तो जैसे अपनी बात चालू है, सो अब मैं अपन ने मैसेज डार दओ। अब हरे हरे उसे बातचीत हुए, फिर हरे हरे उसे ब्याह की चर्चा हुए। फोटो तो बता, फोटो। अरे भैया, अबे कल ही तो उसे बात भई अपनी, अब उसे बात भई, अब जैसे अपन ने मैसेज डार दओ, अब कल वह देखे अपनो मैसेज, फिर उमें अपनी फोटो भेजे, मतलब सेंड करे। मैसेज आ गओ, मैसेज। हाँ, हाँ, मैसेज आ गओ, देखो। बाप रे, अलका का फेर कर रही। रुक जा, दूर से देखो, दूर से, दूर से। वैसे जा कहाँ की आय? जा भैया, पन्ना की आ अपने इतई की। भैया, इतनी दूर की पटा लाई? भैया, दूर और पास से कछु नहीं होत, दिल पास पास में भओ चाहिए। दिल एक दिन में पास हो गओ। वाह भैया, तुमने इतनी दूर की पटा लाई, अब ना रहो तुम रड़ुआ। हाँ। अब तुम्हें मिल गई पन्ना की सेटिंग। हाँ। अब जो सब कछु छोड़ो, गौर से एक डालो। रुक जा, रुक जा, दूर से देखो, जब आ जहाँ घर है सो देख लइयो अच्छे के। वैसे जल्दी करो, ब्याह, ईको नाम का है? नाम है ईको अंजलि। भैया, ब्याह तो अपन का यही से करने, गाँव में ईसे कोनो चिकनी नहीं है। तो वो तो यही से कर हैं। यही से कह रहा है, तुम भले भटक रहे हो। ब्याह तो भैया यही से कर लो, अब इसे कर लो हो तो मैं बहुत शौक होऊंगी। हाँ, ठीक है भैया। तुम जो कह रहे, पंगा खा चल रहे तुम। हाँ भैया, न्योतो तो आओ रहो, लेकिन अब हम यही से बतिया हैं। ए रे बिट्टू को न्योतो नहीं आओ, ऊके घरे से ऊ कहत तो मोरो न्योतो नहीं आओ, ऊकी बहुत अच्छी क्वालिटी है ना। हाँ। तुम लगे रहो, हम न्योतो करे बाजी। हाँ, हाँ, जाओ, जाओ। फोन पे बात करी थी? फोन पे तो बात नहीं करी भैया, लेकिन हम कही तो नहीं है तुमसे कि यार अबे कल ही तो हमारी बनी है, और तुम कहन लगे फोन पे बात करी। तो चली हम। हाँ, जाओ तो। तो ये तो कर। हाँ। बिट्टू सो और बतावे जाएं, बे ज्यादा हमारी मजाक उड़ाउते। सीताराम। का हो गो मालिक, काय मुँह लटकाए बैठे? एसिडिटी, बदहजमी, गैस, का हो गो? तुम चारो जो कछु आए हो, बातो बाको। खुशखबरी है, खुशखबरी। आखिरकार आज हमने बनाई लई। हमने तो जो तुमसे पहले ही कही थी, तो खुद की बनाई सही रहत। दूसरे के घर जा जाके कब तक पीहो? खुद की बनी ठीक रहत है, खुद की बनी चाय ठीक रहत है। चाय आय नहीं यार, सेटिंग बना लई हमने, सेटिंग। पक्का इंस्टाग्राम पे बनाए हुए। कहाँ से बहुत से पुरुष नारी बन के घूम रहे हुए, नारी, हकीकत में ये पुरुष हुए। देखो यार, मानने नहीं मानने पर तुम्हारी इच्छा है, बल्कि हमें जैसे तैसे एक मौड़ी मिली, वही में तुम कह रहे मौड़ी नहीं, वो तो पुरुष आय। अब ऊकी यार हमने फोटो तक मंगवा लई यार, नहीं है विश्वास तो देख लो। जा कहाँ की है? अरे यार अंजलि यार, पन्ना की। अरे यार दादा ही हुए। ओते का, ओते तो इंटरनेट है, सो डाउनलोड करी, वो दादा ही। अब देखो भाई साहब, तुम्हें नहीं मानने सो ना मानो, वो तो हम भी समझत हैं कि तुम्हें हो रही हुए का जलन, काहे से तुम्हें मिल गई है भौजी गऊ, सुशील, संस्कारी। काहे से तुम्हारी देखी नहीं जा रही, ऐसे हमारी इतनी सुंदर है ना। जो कछु भी हो, हमारे गऊ का, हमारी लुगाई का बीच में ना ला। ठीक है, तुम्हें जो करना वो करो। ठीक है, ठीक है भैया। हुए कौन हो बताइए? गाँव को लोग का। का जाए, मेरे भाई में तो जा पंगत नहीं मिली रे। लाखन भैया, सेटिंग बन गई, सो भूल गए हम कहाँ। अरे हाँ भैया यार, ऐसो नहीं है। सुनो, आज हम गए थे वो बिट्टू कने, तो वो बिट्टू उते बैठो रहो। सो हम गए, सो हमने कही हमारी सेटिंग बन गई। सो कहा तो अरे नहीं, इंस्टाग्राम पे बनाए हुए, और वो तो मोड़ी नहीं, मोड़ा हुए। तो अब तुम्हें विश्वास ना होत हुए, तुम लो बात सुनियो, और यहीं क्या जा, लो बात सुनियो कि मोड़ी आ के मोड़ा। हेलो, का है, का? मिलबे आने हमें तुमसे। तो कबे आ जाइए? हाँ, ठीक है, ठीक है। का है? मोड़ी आ के मोड़ा है? नहीं भैया, हमें तो हो गो विश्वास। मोड़ी आ ना? हाँ, मोड़ी। तुम्हें भओ विश्वास के नहीं? को मोड़ी बोली के मोड़ा बोलो? मोड़ी बोली। हाँ। तुम्हारे पंगत करे आए? हाँ, पंगत तो करे आए। हमारी बात करवा। रुक जा भैया, अबे नहीं, फिर बात कर लइए, भोज खा जान दे, फिर जो कछु करना है, वो कर लइए। मतलब? जे कछु को मतलब? जे कछु, चाहे हाथ दबा लइयो, चाहे पाँव दबा लइयो, घुमावे ले बा जाइयो, मतलब तुम्हारी भौजी, मतलब तुम्हारी लुगाई हमारी भौजी। ए भैया, घुमावे ले बा जान जा। चेंगो ना यार, इतने भी हम भी नहीं है। चलो ठीक है बड़े भैया, आइसक्रीम ले आन दे तुम्हारे लाने, भौजी के लाने। बैठो भैया, बैठो, बैठो, आ बैठो। हमने बहुत से सेटिंग बनवाए हैं, बहुत से काम करे हैं। जूता पहन के जाने, अगर तुम्हारे ठाए जूता ना हो तो हमारे ले लाइयो रखे हैं। मिलवे जाने, अच्छो टिप टॉप बन के जाने, जो फटो पैंट नहीं पहन जाने और जूता पहन जाने, जी चप्पलें नहीं पहन जाने। अगर जूता तुम्हारे ठाए नहीं है तो हमारे ले लेने, घरे रखे हैं। हाँ, हाँ। हमारे यहाँ बाल कटवा जो अच्छे। भाई साहब, ई बारन में कुत्तों सी लग रहे, कुत्तों सी। जब तुम उते जाओ तब तुम देख के कहे, तुम्हारा हाथ देख के कि हाँ, क्या हमें खसम मिलो है। जूता तो भैया हम बिट्टू ही के पहन के जे हैं। ठीक है भैया, हम जा रहे हैं, हमें बहुत काम है। ठीक है, ठीक। हाँ। भौजी तो बहुत मस्त है, नहीं? एक नंबर। का भैया, हम तुम्हें यहाँ 3-4 घंटा से देख रहे, तुम इते से हला ही नहीं रहे। जब देखो, जब हम इते से तीसरी बेर आ गए, तुम इता ही बैठे हो। तुम्हें का वजन पड़ रहा हो? हमें वजन नहीं पड़ रहा हो, लेकिन हम समझत हैं कि तुम काहे बैठे थे। वो तो हम अबे लो कह देते, वो तो हमारी तुमसे कहबे की दम नहीं पड़ रही। कहो। वो तो पंगत अंगत आजकल। तो तुम अपना मतलब बताओ, तुम काहे खां आए हो? तो यार, हमें यार जूता दे दे यार, जूता चाहने। काहे खां चाहने? अब देखो यार, तुम्हें बे ही बात है कि काहे खां चाहने। अब जैसे हम पन्ना जे हैं, ता मिलवे जे हैं, और कैसे यार, हम पिछली बार लाए थे 1200 के जूता, वे तो हमारे चोरी हो गए। तो अब हम का पहर जे हैं, ऐसे हम सोचत थे कि तुम दे देते ता ठीक रहा तो। हम कह रहे हैं बेटा तुमसे कि ना पड़ो चक्करों में। सब फेक है, दुनिया फेक है, पूरी पंगत वो फेक है। तुम्हें देने हो सो दे दो, और बताओ का करने, देने हैं कि नहीं देने, नहीं तो फिर अंदर रखे है तो ले जाओ। लेकिन हम बेटा जो कही, अबे लो सुधर जाओ, अबे लो मौका है, मेरा फिर रो उठा है। एताई। अरे यार, जब वो हल्कू से और दिवाकर से लो बात करवा दई। बंद करो। महागंज की गुड्डू से 3 महीना बकियानी थी और फिर लास्ट में भैया के दई। अरे अब तुम वो सब छोड़ो, अब हम जा रहे हैं। यार भी कंडा और चलो रख दें हम। तो गाइस, वीडियो कैसी लगी? यदि वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज़ एक लाइक कीजिए, और यदि चैनल पर नया हो तो प्लीज़ सब्सक्राइब करके बेल आइकन पर प्रेस जरूर कर लें, ताकि हमारी आने वाली इसी तरह का वीडियो का नोटिफिकेशन सबसे पहले आप तक जा पाए। और गाइस, सबसे पहली बात, यदि आप लोग कमेंट करोगे तो इसका नेक्स्ट पार्ट भी जरूर आएगा। तो गाइस, चलते हैं, आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।